भल्ला भैया ह उसर पुसर के खाए हे, दू घाव तीन घाव मांग मांग के। हाँ, मस्त मिठाय हे, मस्त लागे हे कहिके। हम तो चीला रोटी भल्ला खा हन भैया, बिना साग साग। बता ना वो, वो चना बटका डरा हे, तेहा बधिया लेड़ा वाले हरे, का वाले हरे? त कइसे हो गे? एक दिन खा डरहू त रोज दिन बधिया तुहर लेड़ा ल खाथे त तो ह नी कहाय। एक दिन तुमन ह ओकर लेड़ा ल छिताए वाले ल खा दहू चना ल त का मुंह में खुसर जही? हमू त खा हन, हम तो बिना साग वाले ल इसने छील छील के मुंह में छिलत गे हन अउ खावत गे हन चोरात चोरात। हम तो नी कहत हन खा डरे हन छी छी कहिके। अरे बाहुबली साले, ते आथस रे लड़े बर मोर साथ, हैं? हमर घर के सबो चना ल उजाड़ फट रहे हो साले हो। बहुत होगे तुम्हर मन के, आधार के तोला मुरकेटहूं रे साले। सुन ना ते, बिलवा काका, सुन ना, सुन ना, बात ऐसे हे, सुन ना, एक कनक सुन ना भाई, शांत होके सुन। मैं कुछ नहीं सुनो, कुछ नहीं जानो, जे ह हमर घर के नुकसान करिस, ओकर तो आज मैं गोड़ हाथ ला तोड़ के बैठार हूँ। मैं ह आज कसम खा के आ हूँ, ओकर गोड़ हाथ ला तोड़ के रहूँ। सुन ना ते, सुन ना ते, ते ह ओसन झन कर जी, एकदम ते ह क्रोध में आके बहुत बड़े फैसला लेत हस, ओसन झन कर। बिना गोड़ हाथ के मोर दाई एक तो हदरहीन खबड़ी अब्बड़ खाथे अउ घेरी भेरी दौड़ दौड़ के तरिया पार डहन बहिर जाथे, ओकर गोड़ हाथ टूट जही त घेरी बेरी कोन ह लेगही ओला तरिया पार डहन बहिर? ऐसे झन कर भैया, झन कर ऐसन। तेहा ना बहुत बड़े गलती करे जात हस, ऐसन झन कर। एमे मोर दाई के वा काका, प्लीज माफ कर दे ओला। मेंहा तोर दाई के गोड़ हाथ ला काबर टोरहूं रे साले? मैं तो भल्ला के भैंसा ह हमर चना खेत ला सबो ला उजाड़ कर दे रिहिस नी के तेकर बर गाली दे ला आहूं, त तोर दाई के गोड़ हाथ ला मेंहा काबर टोरहूं रे? अरे, थुथे हो गे रिहिस हे काका, मैं समझत रहूं दाई ला चना चोरा हे कहिके, गाली दे बर आ हे कहिके, भोरहा हो गे रिहिस हे काका। हमर चना ला कोनो चोरा के खा ही नहीं सके। सब जानथे हमर चना में मेंहा बधिया के हागे ला छीते रथों, तेकर सेती हमर चना ला कोनो ह नहीं चोराय, त तोर दाई ह का करे बर चोराही रे? काला छीते रथस, काला कइसे हो गे? साले, बधिया मतलब सूरा लेड़ा ला घोर के स्प्रेयर में करके हमर चना म छीत दे रथों, ताकि कोनो ह चोरा के झन खा सके कहिके रे। ले बिलवा काका, मैं जावत हूँ, ते कंटिन्यू लगे रहा। देखेस, देखेस मोर बेटा ए, मोर बेटा ह, मैं केहों जाब बेटा कहिके तहन फेर बिना डर्राए गे हे। देखो बम्बिलवा का लड़े बर। अउ एक झा के रोगहा ए खड़े हे आघू में ढमढेरवा ह, तोरेच ऊपर गे हे जइसे बाप तइसे लइका। एक ठक कहीं बुता तियार दे, कोई मतलब नहीं हे। गोबर चोटा कइस खावत हे अउ हागत हे। रोगहा काम चोट्टा, जइसे बाप तइसे बेटा, बाप घलो पचर्रा, बेटा घलो पचर्रा। खाए बर दे दे कुरहोना कुरहोना, तहन खात हे अउ हागत हे। ते ना जादा मत आए ताए गोठिया मोर पर, बतात हूँ। बहुत हो गे तोर सुनत मोर बेटा, मोर बेटा, यहू हमरो बेटा हे का? ओ साले ह तो घुरवा म परे रही, तेला बिन खिला, तेकर बर तोर मया पलपलात हे। अउ खुद के बियाह लइका बर तोर दया नहीं आथे। रात दिन गाली देत रथस, कोन ला काम चोट्टा कथस? कतका काम करथों मैं, हाँ, मोला काम चोट्टा बोलथस, तोर जुबान ला खींच लूँ। का बोलेस? फिर से बोल, फिर से कहा तो का कहेस, काला खींचबे? बोल ना। त तोला रात हरे पदरी, 10 घाव कबो का कर लेबे? चल ले ले घर डहन, चार दिन बीड़ी पिए बर पैसा नहीं देहूं नहीं, ऐंठ ऐंठ के रहबे तब पता चलही कतका बात करत हस ना ते। मजाक करत हूँ, तब वो एकदम सही के समझ जाथस। ले कहीं नहीं होय, तो झगड़ा होता थे, कहीं नहीं होय, ले चुप रहा। अब बस लाइन में गधा ह घोड़ा बने के शौक मारत हस। आ गेस बेटा मोर बाहुबली, आ बेटा, कहीं बोलत रहिस का रे, कहीं मारिस पिटिस तो नहीं हे ना बेटा, समझा हस ना बने? हव राजमाता, आ गो, हमन सोचे रहे हन सांप होही कहिके, निकल गे मुसवा। कहाँ सांप हे, कदे का सांप हे रे, मोर बचा लो, कदे का सांप हे? चुप ना रे ढेरवा, कहावत कहात हे, कहावत हरे हा। हाँ, का होइस बेटा, बता का होइस हे? अरे, हमन सोचे हन अलग, होइस उल्टा। ओ हा चना चोराए हे कहिके ओकर पर झगड़ा करे बर नी आहे बिलवा। सबसे पहले तो मैं ओकर कर तीर में गे हूँ, ओ करे डहान ला देखत हे ते मोर डर लागे। देखे अंते, अउ गोठियाए अंते, ढेरवा गतर के ठाबे आरुग। मोला कहि दे तो, कदे डहान ला देखत हस कका कहि त अउ बग्गे आ जाती, तेकर सेती आँखी मूंद के कोनो डहान ला होय गोठियात रहे हूँ। का होइस, हमन सोचत हन चना चोरा हन, तेकर सेती आ हे कहिके, ओकर सेती नो हरे रे बाबा, भल्ला के बइला ह नींद गे हे ओकर खेत में, अउ सब्बो चना ला चर दे हे, अउ पूरा खुंद डरे हे, तेकर सेती ओ बग्याए आ हे बे। मैं जानते रहे हूँ दूसरा कारण होही कहिके। अतना साल हो गे मोर चोरी करत करत आज तक नहीं पकड़ा हूँ, त आज कइसे पकड़ा जातो? ए रोगहा के सेती नहीं आज मोर बीपी ह बढ़ गे रिहिस, हार्ट फेल होत होत बाँचे हूँ। ए भड़वा ला नहीं दुचरहूँ जात हूँ। ते शांत रहा ना वो मोर कंकाली माता, ते शांत रहा, मैं समझा दूँ, जवान लइका ज्यादा चिल्लाए के नो हरे, समझाहूँ मैं, ते चुप्पे रहा। सब बने बने हो गे ना, बात खतम कर, कहाँ ते ह कंकाली माता बने हस? कोई बने बने नहीं हो हे, ते ह वो जो चना चोरा के ला हस ना, ओमे ओ बम्बिलवा बिलवा ढेरवा हा बधिया के लेड़ा ला घोर के स्प्रेयर में करके छीटे हे, तेला ते चोट्टी कतर के चोरा के ला ले हस वो। अई हाय, भड़वा ह उसने करतिस या, ओतक ओतक चना ल हम चोरा के ला हन दई। ओकरे सेती ओ दिन चोरा के लात रहेस अउ खावत रहेस कचर कचर, तभे कहत रहे हस राजमाता, कइसे नुनछुर नुनछुर अउ अमटहा अमटहा लागथे कहि, साले ह काला काला छीते हे तेकरे सेती हरे, अउ करहा लागत रिहिस ते ह। अउ आज चना बटकर अउ मही भांटा चुरे हे ते कहाँ के चना बटकर ह हरे, उकरे ह हरे का चोरावल वाले? भल्ला भैया ह उसर पुसर के खाए हे, दू घाव तीन घाव मांग मांग के। हाँ, मस्त मिठाए हे, मस्त लागे हे कहि के। हम तो चीला रोटी भल्ला खा हन भैया, बिना साग साग। बता ना वो, वो चना बटकर डरा हे, ते ह बधिया लेड़ा वाले हरे, का वाले हरे? त कइसे हो गे? एक दिन खा डरहू त रोज दिन बधिया ह तुंहर लेड़ा ल खाथे त तो ह नी कहाय। एक दिन तुमन ह ओकर लेड़ा ल छिताए वाले ल खा दहू चना ल त का मुंह में खुसर जही? हमू त खा हन, हम तो बिना साग वाले ल इसने छील छील के मुंह में छिलत गे हन अउ खावत गे हन चोरात चोरात। हम तो नी कहत हन खा डरे हन छी छी कहि के। फटक देबे वो हो, चना चोरा के ला हस तेला बधिया हागे वाला थोड़ी खाबो हमन हा। साले, ते ह त खाएच नहीं हस, हम तो खा डरे हन का रे, हमला कतका उल्टी उल्टी लागत हे, ते काला समझ सकथस साले गतर के, गरम गरम चीला ल बोजे हस, अउ हम ह देखबे त उही साग ला खा हन। ओतक मर मर के चोरा के तोर दाई ह ला हे, तेला फेंक थोड़ी देबो, पूरा भूंज के खाबो।